अबे टेंगा, तुमन सज धज के कहाँ जात हव रे? ले, ए सारा तो पता नहीं। अबे आज तो बल्लू के शादी हे। अबे का के, बल्लू के शादी? बेटा सुतई, अतना दिन ला का सोए रहे? अबे मोर घर में कारड नहीं दे हे, त सारा बरात जाय बर कारड नहीं बे। ले भाई, गे बे तुमन जावा, मैं नहीं जावा। अरे सुतई, बल्लू के सारी मन ह बम बम हे। अबे हाँ? जल्दी कहाँ चल दी? टट्टी लागत होय बे, ते कइसे भाग गे। अरे साला मैं तो साहब बन गया। चलो बे, मैं तैयार हो गया हूँ। अरे उदमुगे, कोखने आगे बे? अबे जहाँ हसीना रही ना, वहाँ सुतई रही। अच्छा त चलो। अबे पकला, बरात कतना बजे निकलही रे? अभी निकलही ना भाई। चल ना बे जल्दी रे, हमन तैयार होके हवन। अबे पहिली मोला ये बता, ये सुतई ला कोन बलाइस हे? अबे संगवारी हे रे, का होगे तेमा? अबे सारा ह एक नंबर के लाइन म रहे, जाही ना त समधी मन ला पटा दिही। त का होगे रे पकला, तिही तिही पटाबे रे? अबे ए पकला तो कुतनी नहीं देखा है, ओकर समधी न का घंटा देखी। अरे बेटा सुतई, मोर बेइज्जती मत कर। भाई के रे, तोर इज्जते कहाँ है? अबे ले ना रे सुतई, जबरन के झगड़ा लड़ाई करथस। अरे टेंगना, मोला कर कहाथे, ओ पकलू का ना। अबे सारा बरात जाबो त दारू दिही। अरे के तो भी पहले नहीं बताते। अब जान रे ना, अब ले चुप रह। ले भाई पकलू, ये चुप हो गए, अब तो जाबो। गाँव के भीख मंगा हो, सब बने बने? हाँ रे, सब बने बने। अरे बल्लू भाई, तोर ससुरार आए, 1 घंटा हो गए, नाश्ता पानी कैसे नहीं देवत हे? अरे टेंगना भाई, का बताऊं, भूख तो महू लागत हे। अरे भाई, मोला लगथे एकर ससुरार के मन भीख मंगा ए। अरे बेटा सुतई, तहूँ हच रे? हाँ भाई बल्लू, महू हाँ। फेर तेहा नइ आव कहाथे का रे? अरे बल्लू भाई, ए कुकुर ह नइ आवत इसे, तो सारी काम से आगे। अरे सुतई, संभल के रहिबे रे, मोर ससुरार के मन बहुत खतरनाक हे। अरे सुन ना रे सुतई, तोर चश्मा अच्छा दिखत हे, देना मोला। अरे लेना बल्लू भाई, पहना दे मोला। अबे कुकुर, दे दे रे, दूल्हा तो वो हरे। अरे सार टेंगना, टूरी मन ह इही पड़थे। त कैसे करबे बे, बेचारा ह दूल्हा होके भीख मंगा कस मांगत हे। ठीक हे टेंगना, ते कहाथस त देवत हंव। अरे बल्लू भैया, ते तो मस्त दिखत हस। लेवो बे, तुमन इही में रहा, मैं आवत हंव। देखे रे, ए सारा दूल्हा ए, चश्मा नहीं ले सके एक ठन। अबे ए कोन माल ए, मस्त दिखत हे। अबे सारा इही ताय बल्लू के सारी। या हव सारी, अब्बड़ सुंदर दिखत हस। ले ना, नाश्ता ले ना। अबे सारा पकलू के बेइज्जती होगे, टूरी ओला एको कन भाव नहीं दिसे। ले भाई तहूँ ले। ले गे भैया, तहूँ नाश्ता ले। अबे टेंगना, तोर तो पोपट होगे। ए वो समधी, मोर नाम भाई नहीं, टेंगना हे। या सॉरी हे साम, तोर बर सिरागे। अरे कोई बात नहीं समधी, तोर दर्शन होगे ना, वही काफी हे। त दई मोर शरम लागत हे। देखे रे सारा टेंगना, ते कैसे दे सारा मतला कहत रहे हो। अरे उदमुके, टूरी हमला भाई किसे अउ तोला कैसे हैंडसम कह दिस रे? अबे सुतई के रोला हे रोला। अरे सारा बेटा, तोर चार झन सेटिंग हवय, एक झन ला छोड़ दे। अरे सॉरी भाई टेंगना, नहीं छोड़ सकंव। काबर बे, चार झन में मन नहीं भरत का तोर? अबे सरकार ह पटवारी तनखा देथे ना, तभो रिश्वत लेथे ना, बस यहू इसने हे। हाँ बेटा सुतई, तिही टूरी पटा, त हमन इहाँ का करबो रे, पिज्जा खाबो? अरे हदरहा खा तो हस बे खाना। सुन ना हैंडसम, एती आ ना। जा रे सुतई, तोर बहिनी तोर बलावत हे। सुन ना समधिन, तोर का नाम हे? मोर नाम के हे? मोर नाम मटमटीन हे। हव, तभे मटमटावत हे। ले ना, नाश्ता ले ना। ले, मैं जावत हंव, बाद में मिलबो। अरे का बतावं रे, मोला त कहीं कहाते बनत हे। ले, ये सारा बाद में देखहूं, पहले पिज्जा खा लेथंव। अरे मंगा हो, तुमन का सोचत हव, खा ले तो हमन हा। अरे बेटा सुतई, ते कैसे नहीं खावत हस रे? अबे टेंगना भाई, मोला तो प्यार होगे। अरे मोला तो लागथे हमन इहाँ पिज्जा खाए बस बर आहन। ले तारे हदरहा खा ले। बेटा मैं पिज्जा नहीं खावं, तोर मांस ला खाहूं। काबर रे कुकुर अस का? ले दे बे मोला। ले वो बे, तुमन गोठियावा, मैं कन घूम के आवत हंव। ए सारा ह जिहां तथे तिहां टूरी सेट कर देथे। अरे सारा बैल बुद्धि टेंगना, तोर कहना एटोल मत लागे गे। अब देख मोर समधी ला पटा दिस सारा ह। अबे सुतई ला का दोष देथस, तोर समधी ना मटमट ही चे। अरे भाई पकलू, अब हमन काय करबो? अबे हमन काय करबो, जो करना हे वो सुतई ह करही। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम गणेश, ओम मंगलम गुणिगाय, ओम मंगलम। अब चलो एक दूसरे माला पहनावव। अबे पकलू, ए सुतई कहाँ हे, दिखत नहीं हे। अबे सुतई किथस, भौजी बहिनी तक नहीं दिखत हे। ए सारा सुतई ह पता नहीं मोर समधी के साथ का करत होही। अरे बेटा हो, थोकन चुप रहो रे, मोला मंत्र पढ़न दो। ए सियान, तोला कोन का कहा जाते, तो काम करना। अरे बेटा भौजी के चुप रहे तभे मोर काम करहूं। एगा पंडित जल्दी कर, मुहूर्त के समय बीतत हे। हाँ त बेटा हो, एक दूसरे माला पहनावव। लेवो बेटा हो, तुम्हार शादी होगे, अब जाओ, कुरिया में बैठ जाओ। एगा पंडित पगला गे का, कुरिया में काबर जाही? अरे बैल बुद्धि हो, त कैसे इही में रही रे? अउ तुमन का सोचत हव, जाओ। अउ ए दूल्हा जल्दी, जब तुमन नाश्ता कर लेवव। अरे शादी बुलक गे, ए सारा सुतई कहाँ हे, दिखत नहीं हे। ले बे, शैतान के नाम ले हे, शैतान हाजिर होगे। अरे सारा सुतई कहाँ गे रहे रे? ही, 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 ही। अबे सारा हमला का देखात रे, हमरो मन कर हवय। ई, ए देख ले। अब बता बे, अतना बेला ते हा कहाँ गे रहे? अबे पकलू, तोर भाई ह पूरा खा दीच। अच्छा सुतई, का का साग खात भाई? अरे सारा भैंसा, वो भात साग के बात नहीं करत हे, त का के बात करत बे? अबे यह पकलू के समधी ला लपेटा में ले ली। अरे पकलू भाई, मजा आ गे। अरे सुतई, भग सारा बेटा मेर ला। अबे मोर तो काम होगे बे, अबे जावत हंव, नाश्ता तुही मन कराव। अरे भाई सच में आज के टूरी मन ह पगला गे हे, कैसने कैसने टूरा संग सेट हो जाथे। चलो तबे ला रोटी खाबो। अरे भाई अब तो मोर से खाना नहीं खवावे। चल चल भाई टेंगना, हमन खाबो। अबे भैंसा, मोर से सिर्फ जहर खवाही। त कैसे लाग देवव का रे?